जोगाधारी दे, मोए मैनू नेकियां कमाउण जोगाधारी दे, मोए मैनू नेकियां कमाउण जोगाधारी दे। जय जय मां, तेरी जय जय मां। ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। ॐ गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य केदार आठवां मंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपा द्वारका शास्त्री जी महाराज और संगीत प्रेमी श्री बबलू जी महाराज और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। कर्मे अनुसार असेंगी पति मिलदा ऐ, कर्मे अनुसार असेंगी स्त्री मिलदी ऐ। पिछले जन्म दा कुसै गी दुख दित्ते दा, ओह् घरै आह्ली बनियै हून दुख देआ करदी ऐ, कर्म दुख देआ दे न, ओह् दुख देआ करदी, ओह् बी कुतै कुसै सताई जा ऐ, ओह् अपना बदला चुका दी ऐ, पति अपना बदला चुका दा। अस इ'यां मेल गै मेली लैने आं इक दूए कन्नै, ते अगला जन्म होई जंदा, नमें सिरे साढ़े पर भार पेई जंदा, तां उ'नें भी मुका। दूआ जन्म होई जाना, जेह्ड़े अज्ज पाप कीते ने, कल भोगने। और सत्संग सुनने गी उ'नेंगी प्राप्त होंदा जि'नें पिछले जन्म बिच सुने दा ऐ। संतें दी शरण भी उ'नेंगी मिलदी जि'नें पिछले जन्म बिच परमात्मा दी भक्ति कीती दी, कुसै संत दी शरण च गेदे। गल्ल करा दा अदले बदले दी, इक दूए दी। अस बदले लैन औने आं, कुसै गी सुख देन औने आं, कुसै गी दुख देन औने आं। चंगे कर्म कीते ते चंगा पुत्तर घर पैदा होंदा, माऊ बब्बै गी सुख दिंदा, आज्ञा दा पालन कर। कोई डाकू हा, ओह् लोकें गी लुटदा हा। इक दिन जंगल च आड़ लाइयै बैठा। उन्नै दिक्खेआ कि इक सेठ घोड़ी पर चढ़े दा आवा दा ऐ। उन्नै आखेआ, "जिसलै मेरे कोल औंदा ऐ ते में इसी मारी ओड़ना, इसी लुट्टी लैना।" ते सेठ घोड़ी पर हा। सेठ ने बी दिक्खी लेआ, सामनै डाकू खड़ोते दा। उन्नै आखेआ, "डाकू पैदल ते मेरे कोल घोड़ी, में घोड़ी दुआरी रुकी जा।" उन्नै घोड़ी दुआरी ते जिसलै डाकुऐ कोल घोड़ी पुज्जी ना, ते घोड़ी अड़ी करियै खड़ोई गेई उत्थै, घोड़ी खड़ोती बी कुत्थै? कुत्थै मरवाया उसी सुआर गी? जित्थै डाकू हा उत्थै। डाकू ने तलवार मारी ते शीश कट्टी। ओह् डाकू जिसलै गंढ खोली, ओह् बाड़िया हा, सेठ हा, ओह्दे कोल 1,25,000 रपेआ। पराया धन मुफ्त लब्भै ना कुतै, बड़ा बंदा खुश होंदा ऐ, भामें चोरी दा होऐ, निं पता मकाना कि'यां। डाकू बड़ा खुश होया, "अज्ज मजा आई गेआ, अज्ज जिसी मारेआ, जिसी लुट्टेआ, ओह्दे कोल बड़ा धन ऐ।" ओह् जेह्ड़ा मारेआ ना, ओह् मरदा मरदा आखन लगा, "परमात्मा, में इं'दे कन्नै बदला लैना ऐ, इ'न्नै मिगी बेदोश मारेआ।" आखदे परमात्मा ने उसी ओह्दा पुत्तर बनाइयै भेजेआ। डाकू दी उम्र 50 साल ही ते घर पुत्तर ने जन्म लेआ बुढ़ेपे च। बड़ा खुश, उसी पढ़ाया लिखाया। और जिस वेले ब्याहेआ ते पुत्तर दी उम्र 20 साल होई गेई, ते डाकू दी किन्नी होई, पिता दी किन्नी होई? 70 साल। जे कुसै गी पता होऐ मेरा पुत्तर ऐ, मिगी दोख देना ऐ, ते मां पुत्तर गी पालदी गै नेईं। सारें गी इक्कै आखी होंदी ऐ, "पुत्तर मेरा मेरे बुढ़ापे दा स्हारा, मेरी सेवा करग।" तां ते गिल्ला सारा सौंदी ऐ, हीखियां लाई दियां होंदियां। ते जिसलै पुत्तर सामनै बोलदा ऐ, ते फिर मां किन्नी दुखी होंदी ऐ। जिस बेल्लै पुत्तर 20 साल दा होया, ब्याह होया, ते ओह् बमार होई। जिसलै बमार होया, अस्पताल लेता, बड़े-बड़े अस्पतालें च दस्सेआ, डाक्टरें जवाब देई ओड़ेआ। उ'नें आखेआ, "इसी लाइलाज बमारी लग्गी दी ऐ, कैंसर, इक मरी जाना ऐ, थोड़े दिनें दा बमार।" बब्ब लेइयै आया घर, खट्टा पर पेदा ते पुत्तर सामनै बैठे दा, बब्ब रोआ दा ते पुत्तर नहीं बचना। डाक्टर जवाब देई ओड़ेआ। पिछली अवस्था बिच होया हा, जेह्ड़ा जवान पुत्तर मरी जा, बब्ब जीने दो। बब्ब रोआ दा हा ते पुत्तरा ने दिक्खेआ ते उन्नै परमात्मा दा ध्यान कीता, "परमात्मा, में अपने बब्बा गी इन्ना दुख की देआ ना?" ते परमात्मा ने उसी आकाशवाणी च उसी गै सनोची सनाया, "एह् तेरा बब्ब ऐ जेह्ड़ा, इन्नै गै तेरा शीश कट्टेआ, एह् तेरा दुश्मन ऐ। तू लाल रंग दी घोड़ी पर चढ़े दा आवा दा है, तू बाणिये दा पुत्तर है, सेठ है, इन्नै तेरा शीश कट्टेआ ते तेरा 1,25,000 रपेआ इन्नै लुट्टी लेआ। ते तू मरदे मरदे आखेआ, 'परमात्मा, मी एह्दे कन्नै बदला लै।' ते बदला कि'यां लैना? संबंध गै बनाना हा, दुख सुख देना। ते परमात्मा ने तुगी पुत्तर बनाइयै भेजेआ, तेरा बदला चुक्की लेआ। तेरे धनै दे कन्नै कन्नै अपना बी एह्दा सारा लग्गी गेआ। हून बुढ़ापा आई गेआ ते डाके बी नहीं बजदे, चोरी बी नहीं होंदी। ते एह्दे कोल रेहा बी कक्ख नहीं। किश पढ़ाई पर ते किश ब्याह पर ते किश बमारी पर लाई ओड़ेआ। हून एह्दे कोल कक्ख नहीं, तेरा बदला चुक्की लेआ।" जिसलै एह् आकाशवाणी सुनी उन्नै, ते ओह् गड़ाका मारियै हस्सी। जिसलै हस्सेआ ते बब्बा ने आखेआ, "में रोआ ना, तू मेरे अ'ल्ल दिक्खियै की हस्सेआ? मिगी ते तेरे मरने दा गम ऐ, पर तू नहीं बचना, मेरा पुत्तर मरी जाना ऐ, में रोआ दा, तू मेरे अ'ल्ल दिक्खियै हस्सा ना।" बब्ब इन्ना दुखी ते पुत्तर हस्सा दा। आखन लगा, "पिता, मेरा तेरा रिश्ता कोई होर भी ऐ, छड़ा पुत्तर पिता दा।" उन्नै आखेआ, "होर केह् रिश्ता ऐ?" उन्नै आखेआ, "में तुगी कथा दे माध्यम कन्नै सनाना। पिता, तू मिगी गल्ल नहीं सनाई दी, में तुगी इक छोटी जेही कथा सनाना। तेरे जीवन दी घटना में सनाना, तू नहीं मिगी सनाई दी। तू मिगी एह् सना, अज्ज कोला 20 साल पैह्ले फलाने फलाने जंगल बिच तू इक शेर मारेआ हा। ओह् लाल रंगा दी घोड़ी पर चढ़े दा हा, तू तलवार मारी ओह्दा शीश कट्टी ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "ओह्दे कोल 1,25,000 रपेआ, ओह् लुट्टी गेआ।" उन्नै आखेआ, "तुगी कि'यां पता ऐ? में तुगी एह् गल्ल नहीं सनाई दी, तुगी कि'यां पता ऐ?" उन्नै आखेआ, "पिता, में उ'ऐ सेठ आं जिसी तू मारेआ। तू मिगी मारेआ ते मिगी बदला लैने वास्तै पुत्तर बनियै आया। में तेरा सारा किश लुट्टियै लेई गेआ ते बुढ़ापे बिच तुगी मरने जोगा छोड़ी गेआ। में मरी जाना, मिगी मरने दा गम नहीं, में बदला लैन आया दा हा, अपना बदला ले।" बब्ब बोलेआ, "पुत्तर, मेरे कन्नै ते बदला लेई लेआ, मिगी ते कुसै खाने दा नहीं छोड़ेआ, सारे पैसे तेरी बमारी पर लाई ओड़े, हून डाके बी नहीं मेरे कश बजदे ते कोल बी कक्ख नहीं रेहा। एह् जेह्ड़ी बगानी धी ब्याही आंदी, एह्दा केह् दोश ऐ?" उन्नै आखेआ, "पिता, एह् उ'ऐ लाल रंगै दी घोड़ी ऐ जिन्नै मिगी धोखा दित्ता हा मदान बिच। इन्न मिगी उत्थै मरवाया हा मदान बिच, ते मिगी जुआनी बिच विधवा करियै जा ना इसी, एह् बी जीने जोगी ऐ।" अस इक दूए गी दुख सुख जेह्ड़ा देआ दे आं, जे कुसै गी दुख देआ दे आं, मत सोचो कुसै गी दुख देआ दे आं, अपना वास्ता दुख त्यार करा दे। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। दया भोजन सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। जिस विध मिलूं मैं दयालु, केड़े वेले मिलूं अंतकाले, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। दुख हरता ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हस्त उठाओ, अपनी शरणी लगाओ, द्वार खड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, ऐसा प्रेम लगाओ, संतन की सेवा। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, प्रभु जी का प्रभु समर्पण। जाला में